जरा वीडियो देखे सारू सब्सक्राइब करो हमारा बंजारा यूट्यूब चैनल जय सेवालाल। जेर जेर मुद्दो। हा, हा। ये गोरमाटीर तो शिकवण छ। हाव। पपैया लाल। दामणेम सुवो गमागोच। पपैया लाल। हा, धुंडेवाळेन लाभोच। जते तोणी धुंडे नी। हा? वो चिट्टी आई नी गणेश भ्या मन। वो लगतो आहे। हा। मनी आहे नी। हा। हाव। धुंडेवाळेन लाभोच। जते तोणी धुंडो नी। हाव। वोते तोणी लाभे नी। वा रे वा, रात भरेम लाभेवाळो। लाभेवाळ छ बक्कम भलम सांभळो हत नायक। हाव। गणपतीन कलागो याडी छेनी, बापई छेनी, कोई छेनी कचन वो गणपती छ कजी एक। एक। ठीक छ। देवीर याडी बाप कोण? कोण छ? म्हणजे देवीन पैदा कुण कीदो? बरोबर छ। हा, मन तो मारी याडी बापेरी नाम कोनी कळो। तो तमने तमारी याडी बापेरज मालम छेनी। मनी मालम छेनी, मारी याडी वताई जनाज मन कळो ई तार बाप छ करो। हा। पण तमेन वते ताणी पूजगे मस्त छ। मस्त छ, मस्त छ। आचोच। आपण देखा आपणे। आप देखा कुकरन काई वज्ज कोण। सेवालाल भगवान की। ये पृथ्वी तले पर र चार लाल। यही तो जगे मरे। आये चार लाल। एक रसे वाजे दा। बामण रे लाल। भोळो से वाजे दा। तुका बामण रे लाल। काई लागी रे समाजेन। भक्तीरी रे गोडी। कना लागी रे समाजेन। भक्तीरी रे गोडी। मार बापून भजाई रे। जगदंबिया। सेवालालेन भजाई रे। जगदंबिया। ए जगदंबे मातो सरीखी। जय। बाल एक ब्रह्मचारी रामरावजी महाराज की जय। तपे श्री तपोवन जेतालाल भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोला भारत माता की जय। पछ वो देवीन एक टुकेम बलाव मांगीलाल। हा। तोन कुणसो भोजन कराऊं यम रामा। आत मंडपेर माई बलाऊं यम रामा। ए मेरी। ए, कसे तरारो भोजन खायेवाळ यम रामा। आत नाम लेन वाजा बजाऊं यम रामा। ए मेरी। ए, बगाईचेरो फूल लायो रे भुवा बोल सुंग नाको, वन झाडेरो फळ लायो ये पोरिया विटो करना। बोल भाई बोल। ए मेरी मैया, एक बागाईचेरो फूल लायो, एक भुवा बोन सुंग नाको, वन झाडेरो फळ लायो, ए पोरिया विटो करनाको। कसे तरारो भोजन खायेवाळ ये मरा। पछ कुणसो भोजन खायेवाळ ये मरा। ए मेरी। आओ, नायक। आओ। बगाईचेरो फूल लायो, भुवा बोन सुंग नाको। आओ। वन झाडेरो फळ लायो तो होरिया विटो करनाको। शाबास। आपणेन केरी विटो जमेनी। जमेनी, जमेनी। अन उ तो जगदंबा छ। हा, उ कुकरन खायेवाळ। उ तो जगेर जननी छ। हाव। जग व्यापकी छ। हाव। अन वोन विटो भोजन चावच। हाव। नव्हे, नव्हे। खायेवाळ छेनी। खायेवाळ छेनी। हा, हा। पछ वोन तो भोजन खरायर छ। वा रे वा। पछ कुणसो भोजन खायेवाळ छ? कनी? कुणसे तरारो भोजन खायेवाळ मरा। मारे भजनेम तोन बलाऊं। ए मेरी। ओ गंगा जळेर पाणी लायो, माचळी विटो कर नाकी, अनधनेरो निवद लावून माकी, ओट बटला नाकी। बोल भाई बोल। गंगा जळेर पाणी लायो, माचळी विटो कर नाकी, अनधनेरो निवद जळायो, माकी ओन बटला नाकी। कसे तरारो भोजन खायेवाळ यमर्या। आज नामे परी वाजा वाजावया। नायक। आओ। गंगा झळेरो पाणी लायो, माचळी विटो कर नाकी। अनधनेरो निवद चढायो न माखी ओन बटला नाकी। शाबास। माखीर विटो भोजन खावच। खायेनी, आपणे थाळी माखी पडी गी तो आपण बाटी खावा। माचळीर विटो पाणी पिऊच मेरी मैया। पियेनी, पियेनी। अन पछ भोजन कुणसो खायवाळ? हाव। पछ ओन पामणो आयो नायक। हा, ओन भूको वाट लगाय। ओन अतिथी भव कच। हाव। आपणे घर अतिथी आयवाळेन भूको वाट लगार आपणो धर्म रो कोनी। शाबास। आपणो धर्म डुबन जावच। हाव। वो पामणेन बाटी खरावण लागिये। हाव। वो पामणेर सत्कार करण लागिये। शाबास। अन जन पामणेर सत्कार वेगो, जना आपणो नाम वेगो। नाम वेगो। हाव। न पामणेर सत्कार वेगो। हाव। बदनाम वेगो। शाबास। पछ दोई तमार कंच। हाव। अन इज्जत भाया को। हाव। नेकी न बदी दोई लढती रे आव। हा। हाव। सासो सासो बोल। नेकी। भाया अडाण। अडाण आय। कोण? भाया। हाव। केन पण सासो बोलेवाळे। हाव। खोटो मत बोलो। नेकी अंत काळ वे जाय। भायारी आप मर्यामा। हा, सोटा तोली आव। पछ खोटो मत बोलो। हा, खोटो मत बोलो। हा, बोलो। हाव। पण खोटो मत बोलो। हा, खोटो बोलेन एक दन दे मेलोच गव्हर्नमेंट। हा, गव्हर्नमेंट कुणसो ओर दन कुणसो। ओर नाम एप्रिल फुल छ। हा। हाव। ये विषय पर अनिल लालजी तोरनाळा तांडा, पंडित चंदर राठोड एर सामुती सुद्धा 51 रुपया। धारजणीर छ काई मार भाऊ, धन्यवाद। 51 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। विषय सुरुवात ओतरा काई लकडो छेनी ओन। शिकलो कोनी वियो मित्र हो। अब तो मास्तर आचमाली शिक मेले। हा, आपलं लकडो छेनी। पछ ओर सारू भोजन कुणसो खरायेर छ। हा। पछ ओन के आपण, हा। ओन भोजन जरूर खरायेर छ। हा। पछ कसे को भोजन खायेवाळ मर्यामा। आज वाजा पर हाकेती बलावूया मर्यामा। ए मेरी। ए चावळेरो निवद लावून, मुसळेरो मार लागो, बकरारो बली चढावून ओरो पाप मन लागो। चावळेरो निवद लावून, मुसळेरो मार लागो, बकरारो बली दुया ओरो पाप मन लागो। ए मेरी, आता कसे को भोजन खायेवाळ ए मर्या। आता मंडपेर माई बलायो मर्या। हाव, चावळेरो निवद लावून, मुसळेरो मार लागो। हाव। बकरारो बली चढावून ओरो पाप मन लागो। शाबास। ज्ञानेश्वर महाराज को नायक। हाव। आत्मा रूपा देव तुची गणेशु, सकळा मती प्रकाशु। हाव। मने निवृत्ती दासू, अवधारी जो जे। हाव। बापू बेटो छ, हाव। ओम जे छ मम जाण। हा, छेळीम छ जकोण आपलेम छ। हा। हा, आपलेम छ जकोण बोकड्याम छ। बोकड्याम छनी। हाव। अन पछ ऊच को आजी बी। आजी एक संत को, सबके दिल में खुदा भरा। हा। किसको कहूँ क लागो मैं छोटा बड़ा। आजी को। हा। हा। काई को? बसले हे देवाच्या मूर्ती। हाव। हा। ये देवेर मूर्ती के दिनो वंदुन। ये बेटे जे को। हा, आजी को वो ना। आजी संत को, आदम को खुदा मत कहिए। आदम को खुदा मत कहिए क लागो। आदम खुदा नहीं है। नहीं, नहीं, नहीं। अन आदम के बिना खुदा ही जुदा नहीं। जुदा नहीं क लागो। वो वलटे बिलांग चाले। बिलांग वलटे चाले। हमार सुदोचा अंगेरीच केरे सबन। कत्तेरी के देरे चा। आता हबाल मास्तर साहेब केरो तो तीर कुटीर ऊंचे छ क ला। तीर म्हणजे काई न कुटी म्हणजे काई। अन आता तो डॉक्टर छन्नी मार मारन फोडरोच, कती तीरकुटी लाबरी कोनी, काईच लाबरी कोनी। मार भाईर ऍक्सिडेंट हुयो, भेजो बार पडगो। पडगो। नागपुरेन गो, 15 दन कोमाम र मार भाई। हा। वो डॉक्टरेन को म्हटलं, इथं छन्नी नको लावू, इथं तिरकुटी राहते। तिरकुटी तुम्हालेच माहित म्हणे, इथं तर हातोडा चालवतो म्हणे। खुट्टी छेनी काई? काई न काई झालरोच न काई न देख्या धीरे धीरे। धीरे धीरे वेवाळो छ। अंगाडीच काई तवा तपेरच छानी। हा। तपिये जना जसो सकिये वसो देख्या रात, काई काळजी मत काई छेनी। आव। पण भोजन कसो खायवाळ छ? हा। छोड, आपण वेळ छेनी भोजन खाय। रात भरच वेळ, काळजी मत कर। काई छेनी नी। हा, लोकही बला मेले, एवढी ग्रंथ फरंत से लोक वाच मेले, तमार पेक्षा हुशार छी। खूप हुशार छी। हा, मग येर आंग हिंडन छ लोक 20 वर्षेर आंग एवढी। हा, एवढी। हा, श्रीचंद महाराजेन मालम छ। हा। अन उई आंग भरत झुडरो तो जना। झुडे त झुडे, झुडे। हा। जमत, जमत। आंग भरत छ कला वाच। हा। हा, देखो बापू, केरो सुवाडो कुण कुण करमेलो छी तो मन काईच मालम छे। देखा, देखा, केरी तरी आपण बाळातपणे न जाणो विये। तू काळजी मत कर, दम पकडन बोल। घबरा मत। भेट। जसो विये वसो। देखी जाय। आजे ताणी आपल्यान कती मारेच काई? कोनी नी। सात आठ जाग मारेच, आपण केनी केचा काई? काई? बस गजपर्यंत तू पडरेनी, चाले देनी। हा। नायक। आओ। जेप मारवाळो विश्वास। हाव। जेर प समाजेर विश्वास। हा, वन हकार। एकला वन हकारला। हा। अन पछ ऊ रातभर चालेच वाळो छ। चाले तो। ए आज्ञा तारी तारे नामेती। ए, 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 ए। जय सेवालाल हो। ए आज्ञा तारी। ए अवतारी तारे नामेती, ए धुणीवाळा तारे नामेती। ए भाई। ए भाई। ओ कोनी पीठ बापुरो उपकार। कत फेडू रे तारो रे उपकार। बना पेट्रोलेरी धास सरकार। कार दबाय वाळो, गाडी चलाय वाळो। ए भाया, ए कत बेटो रे तू? तार कार कुण चलारो छ? हे निरंकारी तारे नामेती बाळ। तारी रे। ए। ओवडी जाओ तमदारे जी। ए। ओ, तू फेडू रे तारो रे उपकार। कना पीठ रे भाया तारो उपकार। बना पेट्रोलेरी धास सरकार। कत पीठ रे तारो रे उपकार। बना पेट्रोलेर धास सरकार। कार दबाय वाळा, गाडी चलाय वाळा तारे नामेती। ए आय। चॅनल सांग। ए। जय सेवालाल हो। हो, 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 हो। कू पीठ रे तारो रे उपकार। बना पेट्रोलेरी चाल तारी कार। एक कार दबाय वाळा। हा। एकळा जर ये जगे माईती। वा। रामराव बापू एकळा चलो गो मेरे माय बाप हो। हा, डबल आय वाळो। ये जगेर पुरे अख्ख्या जगे माईरी बात केरो छु, जगेर गोरमाटी। हा। से वगाडे वे जाय वाळो। वा रे वा। वनवासी वेवाळ छो, वनवासी। हाव, झाकलो झाप। अन वो मारी याडी पछ वो ढावलेम किये। हाव। जो वात वे जायवाळ छ। हाव। मन पकडेन डोळा छेनी रे नायका। हाव। मन बेसेन छेंडी छेनी। शाबास। जर गोरमाटी परेर छत्तर छाय एकळा वडगी नी। हाव। हा, सेवा भायार किंमत कळी गोरमाटी कना। हा, कना कळी। सेवा भाया गोजना। गोजना। राम वसंतराव नाईकेर किंमत कळी कना गोरमाटीऊन। हा, वो गोजना। वसंतराव नाईक गोजना। हा। रामराव बापूर किंमत कळेवाळ छ कना। हा, चलो जाय जना। जाय जना। तार किंमत लोकून कळी कना। के ना कळेवाळ छ। ऍक्सिडेंटे मरी जना। काई सरापच लागेवाळो छ, एकांद महाराज सकेती मररेच काई। कोनी नाही। सपन 13वी 5वी वाळेर सराप छ तमेन। हा, केर? 5वी 13वी वाळेर सराप। पण सराप आहे पण। घरेर मनक्या मरगोन तमे 9-9, 10-10 हजार कसेन चाव? कतराक पाप छी। भरियो कुकरम। नाही, पण गरीब भली मनक्या लेलो। हा। 70 हजारे वाळेन कसेन चाव फी? काई फाशी खायर गत चावी। कसेन लेणू? तोन तरी समाज सेवा फुकट करणू। नी त ऊ जागा मन देत, म 12 महिना फुकट झेंडू। काई बोलो छो। मात्र गचप रे, सेन लॉकडाऊन छ, ओन लॉकडाऊन छेनी। हाडू छ। पगार सुरूच छ वर। तरी कमी माऊनी कच। आखरी नजर माने घरेवाळ डटायन लगे तो म काई करू, कच जिल करी मांडरे कोनी। बरोबर छ काई रे? ठीक। हा, उई मास्तर छ कच जिल करी। देखो। हाव, आचो छ पण मंडळ। ठीक छ, ठीक छ। हाव, ई माडी मरण चली गी याडी। याडी मरण चली गी। मरेर बाद तीन लोकुर फायदो किदी। केरो, केरो नाही? पेलो फायदो मंडपे वाळेरो। पेलो फायदोच मंडपे वाळेरो। हा, भली चालो न मत चालो, लाउडस्पीकर लेणो देणो छेनी। छेनी, छेनी। और सात आठ पग्गे। पग्गे, पग्गे। दुसरो फायदो आचारीरो। म्हणजे? भली गुंदी काची रे जाव। मेहनत छेनी हो। मेहनत काई छेनी। हा। गिली जर वेगी तो साकऱ्या खराब रके दच वो। दुसरो फायदो आचारीरो। आचारीरो फायदो दुसरो। तीसरो फायदो तारो। मारो। काई करेर, जमो न मत जमो, पग्गे 9.5, आधे वो, आधे हम। आधेम छे एकलो। चार गामेर चार छा हम। कुकाई? तमेन मालम छ म भोपापुरेर छु। राईट वळको छो। दारवार परलो भोपापुर। हा। ई कुंडा कारप्यारो। हा। ई मानोरारो। हा। अन ई वरो सगो भतीजोच। मार भतीजोच, मार भतीजोच, मार बेटाच। एरज गामेर मंडळ न करणू काई, पण का जिल करी कोनी कररो? कहा? और भतीजेन का ले हिंडरोच? कहा नायक, मार बेटाच। हट। हा? ऊ छेनी, बणा मत। काईच? एकच का तार सोबत छ। भतीजो छ नी। वो ना भतीजे सारू कोनी ले जारो। हा, कसे सारू? चार वेरेच बस 3.5 के दे, एक खिशाम घालन डेकरो। ओरस सारू छु जेब कट करेन। हाव। नवे नायक। हा, छेनी। वन को। हाव। जेता भाया को। हाव। मायारो पसारो सरळ नरकेरी वाट र। हाव। सद्धर्मेती चाल बजा वैकुंठेरी वाट र। हाव। गणा चुकी देख प्रभु जेरो जेन डाग र। जन ये वाजा पर पिसा चोरतो विये। हा, ओर शिको मनक्या पवित्र छेनी। बरोबर। जे ये वाजा पर दारू पीन बोलतो विये। हा, वन पाप भरणू लागेवाळो। हा। तमाकू खान जर भजन बोलतो विये। वो ना। वोनी दोष लागिये। लागेच वाळो छ। भली आत मत खाओ। हा, घर जान भली पिऊ करो। पिऊ करो नी। ई सेवा भाया वजाय नंगारा। वजाय, वजाय, वजाय। सेवा भाया नंगारा वजाय, हम नंगारा कोनी वजारे। वजारे कोनी हम। ई हमारो डग्गा छ, डग्गा। डग्गा। ए डग्गा। ए डग्गा। एकांतरी मंडळ सुदो वग्गा। ए डग्गा। हा, महाराजेन पाचेर फर फोन लगा। वा रे। एक हातेम गिलास, दुसरे हातेम मग्गा। पीतू पीतू लारती वर उकळत झग्गा। वा रे डग्गा। काई धंदा वेगे हमार। काई डग्गा वेगे डग्गा। कतराक दन ये डग्गार भरोसेप खाओ छो। कतराक दन। भरागी तमार। भरागी। लॉकडाऊन एम थोडा हल वेच काई महाराज लोकुर। को काई? हा, महाराज फोन लगाव। हा। कत छी महाराज तू? हा। ऊ क म खोड खोदरो छु। दुसरे महाराजेन पूछे, तू काई कररो छी? म लांगे भाटा लगारो छु। एक। नी तर अब? अब? अब महाराजेन पूछ, खालीच छेनी कच, रोजच तारीख छ कच। म कूं छु रोजच मररेच काई मनक्या? काई वात। तमार तो मन माया कळेनी। कळेनी, कळेनी। हा, ठीक छ पण। ठीक छ, ठीक छ। आजेर गामई आचो छ। गाम आचो छ, गाम आचो छ। ये गामे सरीको गाम छे। छेनी, ये गामेर मुखिया आछे छ। हा, तेर नायक आचो। ये गामेर नायक आचो छ। हा, तेर गायक आचो। गायक बी आचो छ। म्हणजे आपण आते बरोबर ठेवणी कळगी आपले। कळच, कळच। 1.5 घंटा बेटे तरी कोई पाणी लान कोनी दिने। भजने वाळेर किंमत बँडे वाळेर दाखल वेगी छ। छेनी छ। लगीन झाल्यावर कुठेही मरा। नाही। 1.5 घंटार नंतर तो चहा आयचा आता। हा। आचो, मन काई लेणो देणो छेनी, छेनी। पटोई तरी ठीक, न पटो मार मन दे दो, म अबई चलो जाऊ एक फेरी बोलन। पण तमार आपण गत कस नाही। हाव, कनी। बलायच ना? हा, हम आवाचा। वाडिये वसो? हा, हमेन गीत आवच वसो गावाचा। हा। हा, भजन आवच वसे गावाचा। जे वाडदी, हा। दोचो वसो खावाचा। खावाचा। कोत वत सोवाचा। परभाती उठन चले जाओ। कोई, काहीच छेनी, छेनी। काही छेनी, काही छेनी। पण कधीतरी आपणो प्रेम जुटरो छ। प्रेम हानुज रकाडो। हा, हानुज रकाडा। रातभर हानुज रो। हा। हा, नी तर कजिया बकेडे वाळ छेई छेनी, छेनी, छेनी। कोनी तम जुने पाणी लढे ते गुरुजीन तू। देखा नी। ओर सासरवाडीरोज गाम रे। गाम रे। मन हरदच थोडा थोडा। पण छोडन आय कोनी? हा, वो हात देन आयस, तापर काळजी मत कर। मोफत? हा, दचू रातभर। ओरो अभ्यास वेगळो। वेगळो। तारो अभ्यास वेगळो। वेगळो छ। तू कशेन D.Ed कर मेलो छू। हा। ओन पूर्ण PhD छी एम। बरोबर। तू अंगूठा लगा। कत जमेवाळो चालेल, पण जू जमिये जू देखा। देखा, देखा। कोण ज्यादा मालम वे तो हमेन थोडा बहुत तरी छच। बरोबर। तू मास्तर छी, तार विद्यार्थी तार शाळेम रच। हा। तू मास्तरेर मास्तरच छी, पण तार विद्यार्थी कलेक्टर कलेक्टर वे जारे। ही मान्यता छ काई तो। खरं। जो हम कलेक्टर वेन निकळ जावता। ओर सारू केना हकार रे नायक। हा, ओकेली। ए आग्या तारी तारे नामेती। ए, ए, पोरावाळा तारे नामेती। हा, हा, धुळीवाळा तारे नामेती। मारा पुकारी रे। ए। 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 ओ, तुळसी देवीन लगाव ध्यान, तुळसी देवीन लगाव ध्यान, रच रे फुको खाये नियान। तुळसी देवीन लगायो ध्यान, रच रे फुको खाये नियान। ये आज्ञाधारी बाल ब्रह्मचारी। नामेती मारा तुकारी रे। ए भाया, एक म्हणा। ए। हो, हो, हो। नायक। आओ। जगे सारू भूको रेवाळो एक संत। आहा। हा। एक संत। ओन कच संत ऐसे जाना, हा, जे देहीच उदास, देह कंती उदास वेवाळो संत। हा, आपणे सारू उपास पकड मेलो। पकडेवाळो। अन वोनच कच तान लागली तहान प्यावे। भूक लागली ते भूकच खावे। अन ऊ कोनी कोचा पे तोणी मतो कोनी सांभळो, जग सांभळे तो मालम छे। हाव। मार कोई हात पकडच काई? आहा, केई नी। है। कशेन केहू? कोनी आता। हाव। समुद्र एखादी रुंगळाती लढेन जायनी। जायनी, जायनी। समुद्रम कतराई पाणी रेदा, हाव, तरी समुद्र थिर रच। कमीच रच। हा, पण ये पाटा रुंगळी। ये घणीच वळ करच। खळखळ आवच न बात उतर जावच। ए, ओन आपले के समुद्र। समुद्र छे नी राजा। हाव। समुद्र। हाव। बाई मनक्यान अभ्यास नाय। हाव। बाईयो तम भरो बेडो लाव। हाव। अन छुटे हातेरी आव। हाव, अंदुर शिस्तपूर्ण बेडेम रच। रच नी, वो हाले नी। माथे पर बेडो। हा। हाव, काके माजी गुडिया। गुडिया। हातेम दोर। दोर। दुसरी बाई ती वात करच, पण बेडो पडे दे। पडे देनी। का की ओम शिस्त रच। शिस्त रच अन ऊ बेडो भरो भराय रच। तमार शिस्त निरा लढे पर छ। म कूचू आता का लढो छो, बांडरी मरो नी तम। मरो नी, ओढ जाओ नी। वत लढो नी। हा। आता काई लढरे छो? गरीब मध्ये आती। हा, गरीब कोनी शेती, तू केती गरीब छी, तू तो विचूर भाई छी। तू काई साधा छी। ठीक छ। हाव, अन वो ब्रह्मचारी काई कररो छ? बाई सोबत मळनेर लढ मेलो छी तू। मग? भारती बाई सोबत थोडा लढ मेलोच काई? सात आठ भाग वेगे नी। आजही वसो दिखारो छो भ्या, आचो बी जको छोडेस। कोनी, सबन छोड। हा, हा? यार काई घाटो छे नियम। ओरो ठीक छ। तमार पेक्षा ओरोच फायदो छ। नफो ओनच छ। हा, ओन नफो छ। पण कना नफो कळच। हा, 1 लाख लोक देखिए जना। देखिए जना। हं, पण देखच तमार। देखच, देखच। गुरुजीरो न तमारो आजच मुकाबला छ काई कोई? पेलोच पेलो। हा, जमच तमार। पच नायक ओर सारू रामराव बापून काई केरेच आपण? हाव। देवीन ध्यान करन भूको रेवाळो संत। एकच। लढो तम लढो। लढो। आपण केती लढरेचा? हा, तत्वेती लढो, तत्वेती। आपण तत्वेती भजन्या भजन्या लढरेचा। हाव। रामराव बापू लढो। हा, लढो, देवीती लढो। देवीती लढो। देवीती। हाव। देवी सोबत लढो, ए हडकी। हाव। ए जोगण। हाव। म तार मंदिरेम आयेवाळो छेनी। शाबास। अकादल माटी केनेच फेने मालम तर सेनेच मालम तर। हाव। माऊर चलो गो। हाव। माऊर चलो गो, वत सुरुवात कीदो कामेर। कामेर सुरुवात कीदो। वती केन लगी जगदंबा, रामराव तारो गाम ई। ए रामराव, ई तारो ठिकाण छेनी कला, ठिकाण पवराच। हा, दो देवळ बांधे दिनो वत खोतापल्ली वाळेन दे। खोतापल्ली वाळेन देन लगाडेवाळ ई जगदंबा। हाव। पछ वो काई कार्य करच? कनी? काई कीदो? हाव। 2017 रो दिटे काई खेळ। 2017 रो दिटे काई खेळ। 21 कोनी लागो मेळ। होम सळगाय वाळा, धुणी बाळे वाळा तारे। आवाज कमी वेगो। जय सेवालाल हो। जय भोले। हो, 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 हो। 2017 म काई रे नायक? हा, लक्षचंडी यज्ञ भरायो। कतरा वर्षेर बाद भरायो? हा, 99 वर्षेर नंतर भरायो। अंगाडी पेलो लक्षचंडी यज्ञ किदो तो बामणलाल महाराज। बामणलाल महाराज लक्षचंडीर यज्ञ किदो तो। हा, 500 बामण बलायो। 500 बामण, 200 पिढिया। 200 पिढिया। 500 यज्ञ लगायो। 500 होम लगायो। हा, हा। चल। घी कमी आवगो तो। जन काई किदो? हा, वावडी माईती घी काढेवाळ गोरमाटी। गोरमाटीरो औलादेरो एक बेटा, ओर नाम छ बामणलाल। हा, दुसरो रामराव महाराज। दुसरो जर ओर पगे पर 99 वर्षेर बाद में, हा, यज्ञ तयार किदो तो एकच बाल ब्रह्मचारी, हा। बलाय तो कतरा बामण? 21। ये विषय पर गुलाब राठोड, पळसा तांडा, येर सामती 21 रुपया देणगी आवच, धन्यवाद। हा, नायक, आओ। ओर बाद में, हा, रामराव बापूस। हा, 21 बामण काशीर बलाय। 11 लाख रुपया फी दिनो। हा, बामणेन। बामणेन। हा, होमेर तयारी वेगी। 7 बज गए बेटा, बोले होम की तैयारी हो गई, बोले होम सिलगाओ, होम सलगाओ के लागो। वो माई एक बामण असो खराब र। हा। ओर नाम मिरची बामण र। काई करू? ऊ काई कर, ओर कन खोडीर जर फाक दिने तरी वोन छीक कोनी आती। छीक कोनी आव, छीक। हा, हा, होम तयार करना के। होम तयार करना के। आन बामण डब्बी काढे। बामण डब्बी काढन होम सळगायेर तयारी। हा, आयो बापू ढाटो। आयो बापू ढाटो आयो। हा, हा। ए, आओ। ये बोले बंजारा के पैसे, आओ। एक एक मेहनत के है बोले, ये पैसे हराम के नहीं। आओ, घाम पसीने के है के लागो। पैसे है तो बोले मंत्र से होम सिलगाव के लागो। आओ। तमारी इद्दी छे नी? हा, इद्दी ती होम सळगाव के लागो। वो माई मारसी को चबरिया बामण र। काई कच नायक? हा, कहना कठिन है के लागो। कहना तो सोपा है। हा, करना कठिन है के लागो। करना कठिन है के लागो। वा रे वा। केळो तो सोपा छ के लागो, हबल के गे महाराज। हाव। तीर कुट्टी, ऊ कुट्टी, केळो खूप सोपा छ के लागो। हा, पण करणू लागच। करणू लागच, आजमाणू लागच के लागो। हाव। जन कु कच, हाव। आजमाने की क्या बड़ी बात है क्या? हाव, छे के लागो। जन 7 वर्षे कंती ना। हा, 7 वर्षेर लढाई रमे वाळो देवी ती। देवी ती 7 वर्षे ती लढे वाळो महात्मा एक दन वोने हाई वेर काम पडो। हाव। अन देवीर मंदिरेम जायेर काम पडो। वा रे वा। अन मंदिरेम जानताणी, हाव। काई लायो वो महात्मा, वोन मालम, अन हानू फेकच तो पूरे होम सळगावच। वा रे वा। वोन कच संत। हाव। पछ वोर सर्व काई कच। हाव। ए आज्ञा तारी तारे नामेरी। ए भाया। ए छोरा। जय सेवा। हो, हो, हो। ए विषय बद्दल पंडित मानसिंग राठोड, शिक्षक, एर सामती 51 रुपया भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। वा रे वा। विषय सुरुवात नायक। हाव। जन होम सळगावच। हाव। तमार संत। हाव। अन आजी आपण दुसरेरे लार लागरेचा। हाव। हा, म कुजो भा, आता एक श्रीमंत छ। हाव। अन वो काका छ। हाव। काकार कतराई दन झोरिया वटाय तम। हा, तरी तमेन दिये करवा। इस्टेट देनी, देनी। देनी, बापेर जी इस्टेट कामी पडेवाळ। कामी इस्टेट पडेवाळ छी एक दन। बापेर। जेर बापेर। हा, हाकेती, न हानू दे तो लढाई करन। लढाई करन हाकेती कोर्टेती, पण इस्टेट म्हणजे बापेर। कोणाची भेटे? बापाची भेटे, काकाची? अरे ते डोकसं फिरलं मारवाला। हा, बापेर जी इस्टेट मळेवाळ। पण आपण केर लार लागरेचा। हा, आपणो वकलडा ठालोचा, आपण लोकूर वकलडा भररेचा। आपण लोकूर वकलडा। हा, जते ताणी हम लोकूर वकलडा भरे। कोईतरी क्यात। हा। राम कतरा वर्षेर र के लागो, सीता वर्षेर र, कतरा वर्षेर र। गुरुजीच कोतो, खर वात कोऊ। हा। हाव। मास्तरच कोतो मको। एंदुर वायामच रो तम दोई, कुण कुण रो जोको। वायाम कोण रो, वाचन केरोज उई बी। वाचन। रावण लेगो जना, कतरीक वर्षेर र के लागो सीता। अरे, घोळ घाल दिने रे तमने वाचे वाचे मा। हाव। काई? वेगो काई को टाइम? काई वेगो मित्र? हाव। सेवालाल भगवान की। तपे। बोले श्री तपोवन जेतालाल भगवान की। सेवा रे कहो रण बापा सुरा रे दा। बापा सुरा रे भाया हो भीमा हे। सेवा सरीको बेटा कोनी मळ र। कोनी मळ रे लाल, कोनी मळ। जय सेवालाल, जय जेतालाल। अबे थोड़ी बोलो मित्रो, आछे विचार रामराव बापूर भंडारे मायर समझ लीजो। कोई शब्देती अपशब्द वेगो विये, ई मधुकर महाराजेर गुण दोष समझ लीजो। जतरा गुण दोष छ, ई तमार बेटा सरीको जाणताणी, ये मार गुणेन तम पदरेम लियो। अस म विनंती करू छु, आत कार्यक्रमेन रप समाप्त करू छु। जय सेवा।